नमस्कार प्रणाम स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। त्योहार पर बादल भी होली खेल सकेला। मौसम विभाग के अनुसार छोटी होली से शुरू होखे वाला बदलाव 3 दिन तक कायम रह सकेला। उत्तर भारत में पश्चिमी विक्षोभ सक्रिय हो रहल बा। हिमाचल, पंजाब और हरियाणा के साथ पश्चिमी उत्तर प्रदेश भी एकरे प्रभाव में आ सकेला और ये बदलाव शनिवार से ही दिखाई दे सकेला। कई शहरन में हल्की बारिश के आसार जतावल गईल बा। ऐसन होखले पर तापमान में 2 से 3 डिग्री तक के गिरावट आ सकेला। तेज धूप और बादलन के बीच तापमान सामान्य स्तर पर बा। मौसम विभाग के अनुसार शुक्रवार के अधिकतम तापमान सामान्य स्तर पर यानी कि 33 डिग्री और न्यूनतम तापमान 16 डिग्री के आसपास रिकॉर्ड कईल गईल, जबकि आर्द्रता का अधिकतम प्रतिशत 75 दर्ज कईल गईल। वहीं दिन के समय हल्का हवा चलने का भी संभावना रहे जौन की देखे के भी मिलल। हालांकि मौसम में बदलाव देखे के मिल रहल बाटे जौना तरीका से बीते बुधवार के अचानक मौसम बिगड़ल और बारिश होईल और बारिश के बाद लोग एक बार फिर ठंड का एहसास करे लागल और आवे वाला दिन में ऐसा लगल कि फिर ऐसने मौसम बरकरार रह सकेला। लेकिन बृहस्पतिवार के बाद ही मौसम बदल गईल और शुक्रवार के भी तेज धूप देखे के मिलल। वहीं पूर्वांचल के क्षेत्रन में गोरखपुर, देवरिया, बलिया, कुशीनगर और मऊ के आसपास के इलाका में अचानक जौन मौसम परिवर्तन भइल रहे ओकरे बाद एक बार फिर मौसम साफ हो रहल बा और दिन के समय तेज धूप देखे के मिल रहल बाटे। आप सबके बता दें कि छोटी होली पर मौसम थोड़ा बहुत बदल सकेला और ये बदलाव पश्चिमी उत्तर प्रदेश की तरफ ज़्यादातर दिखाई दे सकेला और पूर्वांचल के क्षेत्रन में अभी मौसम साफ रही और लगातार अब टेम्परेचर में बढ़ोतरी के आसार बन रहल बाटे। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।